ठीक है। कॉलेज में तुमन काय करे ला? हमन वीडियो बनाए बर। रील्स बनाए बर। रील्स बनाए बर आथन हमन। कॉलेज के अंदर में मन फेयर एंड लवली चोपड़ा देख सकत हा, चुक चुक ले दिखत हे। वाह, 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 वाह। संगवारी हो, यहाँ पास मनीष भाई के फोटो शूट होवत हे। संगवारी हो, हमन जात हन आज। जय किशन चलावत हे। कॉलेज जात हन। कॉलेज के अंदर में मन फेयर एंड लवली चोपड़ा देख सकत हा, चुक चुक ले दिखत हे। वाह, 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 वाह। सकते हो, ये है कॉलेज का एंट्री वाला, क्या बोलते हैं इसको, गार्डन। कैंटीन। कैंटीन तो देती बर हे गा, गार्डन है। तो देख सकत हो, बहुत दिन के बाद हमन दर्शन देवत हन कॉलेज में। अरे संगवारी, अभी हमन कॉमेडी वीडियो बनाबो, कितना मिनट के रील्स बनाबो, तो आप मन बने रहो हमारे साथ में। देख सकते हो, टूरा मन वीडियो बनात हे सेल्फी वाला, जैसे टूरी मन के रिएक्शन अलग दिखत हे। मैं वाला टूरा रे। कॉलेज में हम ये मन पढ़े लिखे नहीं आवे, रील्स बना लाथे। कैसे जी? हाँ। कॉलेज में तुमन काय करे ला? हमन वीडियो बनाए बर। रील्स बनाए बर। रील्स बनाए बर आथन हमन। तुमन नहीं जानो न गो, तभी बता देत रहो। बाबू। चल, चल। ते कमेंट्री करना चाहे? 3, 2, 1 बोल दे। अरे। देख सकत हे दे। बन गे, बन गे, रील्स बन गे। तो संगवारी हो, हमन अभी बहुत सारा कॉमेडी वीडियो बनाए हन, जेन आप मन ला मनीष स्टार 15 में इंस्टाग्राम में देखे ल मिल जी। तो जल्दी से जल्दी जाओ, जेन जेन फॉलो नहीं करे फॉलो करो, अउ मस्त मस्त कॉमेडी वीडियो आप मन बर लाते रहिबो। तो मया दुलार बनाए रखू। अउ अब निकले के पारी आ गे, अब निकलबो कॉलेज ले, तो बने रहा हमर साथ में, अउ दिखाऊँ का का करथन। तो संगवारी, हमन निकलत हन कॉलेज ले दे। जावत हन रुमाल ले बर। हाँ, रुमाल, रुमाल लेबो, पसीना पसीना जाता हो के देख सकत हो, वीडियो बना पूरा करिया गे ना मन। निकल चुके हैं घर जाना। ठंडा खाबो कि के ठंडा वाला में रुके हैं, देख सकते हो, केक पेस्ट्री खाए बर। ठंडा खाओ, ठंडा। एकदम से वीडियो बनाए तो थक गया ना, अब तो नहीं कुछ खाऊंगा। हाँ। कुछ तो खाना तो बनता है। ठंडा खाओ, ठंडा। हाँ भाई, ठंडा खाओ। चलो, चलो। अरे यार। अरे भेजा। तो संगवारी हो, यहाँ पास हमन मन फोटो शूट करत हन। ये दे मनीष भाई ह जय किशन के फोटो लेथे, एकदम से हीरो हीरो वाला पोज मारत हे। गलती से मिस्टेक हो गए संगवारी। मनीष भाई ला देख सकता हो अपन मन। ये दे। संगवारी हो, यहाँ पास मनीष भाई के फोटो शूट होवत हे। यहाँ पास हमन मन का रे हैप्पी बर्थडे वाला, यहाँ पर हम कोई के बर्थडे उर्थडे नहीं है, बस हमन मन फोटो शूट करे ला आए हन। और वीडियो फोटो शूट होवत हे बस, और कुछ नहीं। ऊपर ले लेना। तो संगवारी देख सकत हो, हमन खातन कोन, तो आप मन तो कभू देखे नहीं हो, तुमन नहीं जानो ना गो, तभे बतात हवे। ये दे जय भी खात हवे कोन। मजा आ गया। मजा आ गया। संगवारी हो, तो हमन कोन खात हन, मनीष भाई ला देख लेवा कैसे खात हे, एकदम दबा के खात हवे। हमर एक झन भाई देती बर बैठे हवे। कहाँ से? नहीं जानो ना गो। मजा आ गया तुम्हारे खाने में कोन। अभी पुलिस खड़ा नहीं लगा थे। अरे मैं अपन पार्टी वाला थे, तीन झन दूसरा टूरा आ गए। इमन देख सकत हो, पाछू उमन आथे होते, आगे में टूरा मन हवय। कहाँ कहाँ है टूरा मन हमन ला मिल गए हे। मिथुन।